जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के काजल मंडावी और आज के मोर नवा ब्लॉग में आप सबके स्वागत है। तो ओखर से पहले जो मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो संगवारी हो, ओमन अवइया वीडियो के लिए मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू और कमेंट कर दू और व्हाट्सएप में अपन अपन शेयर करे ला मत भुलाओ संगवारी हो, ठीक है। तो आप मन जब मोर वीडियो ला देखथो संगवारी हो तो एक ठो लाइक कर दी करो और कमेंट, ये तो जरूरी है संगवारी हो, ठीक है। तो चलो आप मन आगे वीडियो में बने रहो, ठीक है। बताता हूँ, आज मैं हा मीशो से कुछ शॉपिंग करे हूँ, ओला आप मन ला दिखाता संगवारी हो, ठीक है। तो चलो आगे वीडियो में बने रहो। तो जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, मोर पार्सल आ चुके हे, मोर पति देव हर पार्सल के लिए पैसा दे के दुकान से निकल चुके। तो अब पार्सल वाले भैया हर मोर पार्सल ला मोर हाथ में दिही और ये दे मोर पार्सल मोर हाथ में आ चुके हवे, आप मन देख सकत हव। और एला मैं ओपन करूँ, देखथन कि एकर अंदर का है। तो ये पार्सल ला मैं संगवारी हो 5-6 दिन पहले ऑर्डर करे रहे हव, जो कि ये आज मोला मिलिस हवे। तो चलो देखथन कि एकर अंदर का है, ठीक है। तो चलो आप मन देखते रहो। तो एकर अंदर हवे संगवारी हो ऑर्गेन्जा साड़ी। ये दे आप मन देख सकत हव कितना प्यारा है साड़ी हर, जो कि मीशो से अवेलेबल होइस हे। तो आज के ब्लॉग आप मन ला पसंद आइस कि नहीं, ये आप मन हर कमेंट करके जरूर बताए करो संगवारी हो। तो आप मन ला मैं इसने नवा नवा वीडियो बना के दिखाऊँ, ठीक है। चलो आगे ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, आज की वीडियो बड़ा ही इंटरेस्टिंग हवे, तो आप मन ह ये वीडियो ला जरूर देखना, ठीक है। तो मैं अपन पार्सल ला अब ओपन करत हूँ, एकदम मज़ेदार हवे। थोड़ा नीचे कर दो। तो ये दे, मैं कुछ मीशो से शॉपिंग करे हूँ मैं, तो ये साड़ी, तो ये दे आप मन देख सकत हो कितना सुंदर प्यारा साड़ी हवे। ये साड़ी ह एकदम मस्त कलरफुल हवे, आप मन भी देख सकत हव। और ये रहा आप मन ला मीशो म अवेलेबल हो सकत है और एकर फोटो मैं आप मन ला, का बोलथे, ऐड कर दूँ, ठीक है। तो आप मन ह देख लेना, देख लो कितना सुंदर प्यारा साड़ी है ये साड़ी ह। ये दे मस्त खिलत हवे। जब सिलाहूँ तो आप मन ला भी बताहूँ, ठीक है। तो आप मन हर मीशो म जाके देख सकत हव, ये साड़ी ले सकत हव, कम प्राइस में ही और एकदम अच्छा साड़ी है, ठीक है। तो चलो ठीक है, आज की मोर वीडियो यहीं तक है संगवारी हो, और अपन मया दुलार और सपोर्ट ला बना के रखना, ठीक है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।